इकडे पण आमच्या दोळे दप्या आमच्या कुडीचे विषय काही असतात असतात म्हणजे मग त्या स्वत तर माग्या जाऊन फ्रो आम्ही कष्टाने स्वत राहिल्या आज इरारा बेजारा घेऊन आयल्या या काकू 3 ते 4 विशेष वेळ काकू तिच्या मागण्याचं जाऊन असा माग्या वेळा त्या सुमेची काकू त्या वेळा जाऊन तुमच्या कुडीचे विश्वे जाऊन सोलंकत जायना या वेळा तू शिरो इतली अस्कत झाला ती उभ्या राहून तक जायना यावेळा मागा तो जिजू तुमच्या शिराने घटाई दितलो प्रत्येक विश्वासार मागा येवकरी सकत तुझ्या कुडीचे विश्वाने वळून येतली हजारो लोक सांगत आम्ही उला मारत असताना त्या सुमेची काकूत आम्हा सर्वांचे आमचे देऊन येतले वेळा काकूदारा जिजू मुची काकूत कर म्हणून दोन्ही हात आमच्या वैर उभार्या सणकले आमच्या डोळे दाप्या दोन्ही हात नेट वैर उभार्या कंटिन्यू माग्या वेळा कंटिन्यू माग्या आज तू जिजू आमची काकूत करून दे त्याची काकूची दिष्ट दयाळ दिष्ट तो आमचेर लावून दे आणि या सगळ्या पिढेतून आमका सुटका मिळाची तर माग्या काकूदारा जेजू मुझी काकळूत कर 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 काकूदारा जेजू मुझी काकळूत काकूदारा जेजू मुझी काकळूत कर काकूदारा जेजू मुझी काकळूत काकूदारा जेजू मुझी काकळूत कर काकूदारा जेजू मुझी हालेलुया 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 शिऱ्या घटाई दे जेजू समस्त सुटकाला पाहिजे जेजू हालेलुया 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 येशू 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 हालेलुया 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 परत आमच्या दोन्ही हात वैर भर म्हणे जेजू मगाळा म्हणून प्रत्येक तरह त्या मगाळ जिज गुलामान जण एकले वडताला म्हणे आवळा त्याची काकू ताची सक ताची पदवी अनुभव करे दोन्ही हात नेट वैर बऱ्या कित्याक एक दीस आमकां प्राचिताचो वेळ जावन आसा म्हज्या मोगाच्यानो जण एकले तेच काय नाही म्हणे आवळा जेजू आमच्या आश्रया जेजू आमच्या आदारा म्हणून जण एकले सांगात म्हणे आवळा जेजू मोगाळा सगळे सांगात वडताळा म्हणा जेजू जेजू मोगाळा आराधन तुका आराधन तुम्हीच म्हणा वडा तळान म्हणा जेजू आराधना करता असताना तुझ्या शिरे घटाय मेळटली मग एक समाधान लाभतले वडा कुडीचे विश्वाचे दैवी सगळं वळून येतले वडा सगळे ಎಲ್ಲರಿಗೂ तुझे नापायसतले वडा सगळे अस्कत गद सोड येतले वडा म्हणा वडा जेजू जेजू मोगाळा आराधन तुका आराधन तुका परत पुढे जेजू मोगाळा जेजू मोगाळा आराधन तुका जेजू दयाळा जेजू दयाळा आराधन तुका आराधन तो दया तको वाट पळून असा म्हज्या मोगाचेरो जेजू आमच्या जण एकल्यांची आराधन तुका हे सडवंदरा जेजू दयाळा आराधन तुका आराधन तुका वैसुम्या जेजू दयाळा आराधन तुका आराधन तुका
सडवंदरा येसुंदरा आराधन तुका ये सडवंदरा येसुंदरा आराधन तुका हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. अर्घा तुका जेजू Obrigado, Jesus. महिमा तुका जेजू महिमा तुका वाकणी Jesus. तुका जेजू वाकणी तुका Jesus. स्तुती तुका जेजू स्तुती तुका Jesus. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. एकडे बशा या जागी शिकवण मुखार घेऊन वतालो Praise the Lord. Hallelujah. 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 क्रिस्तांच्या मोगाच्या भाव भयणीनो सोम्याची काकुलत आमी बघून आसाव सर्गा संवसाराचो सडवणदार सोमी आनी धनी आमच्या मुखार ह्या पवित्र सक्रामेंतांत क्रॉस हजर आसा आनी प्रत्येक जावन ह्या 3 वरांच्या मागण्यार जावंक बरो हांगासर आमी बसून आसाव जावंक बरो लयवर आमी आसाव मोरये माये मुखांतर देवान केल्ल्या बसवण्या विशयंत आमी नियाळ करता आज प्रत्येक जावन आमी सकाळीं जावन देवान आमकां पवित्र पुस्तकांत दिवच्यो बसवण्यो आमी पळयल्या आनी मनशाचे बसवणे आनी देवाच्या बसवण्या मदलो वर्तो ताफावत कसो लोगी व्यत्यास कसो लोगी म्हळ्यार देव सदांच आपल्या बसवण्यांत विश्वासी जे कितें तो मनशांक सांगता तें करनासतना तो रावना पूण एक गरजेची संगत म्हळ्यार आमी मागणें करूंक जाय आनी जेन्ना आमी मागणें करता तेन्ना देव आमकां लागीं आसा देव आमचें मागणें आयकता आनी भवर्तान आमी विसारलेलें जें कितें तें गरजेचें आमकां आसा तें तो फावो करता म्हणून आमी आयकलां तर मोगाच्या भाव भयणीनो आमी मुंदारून मोरये मुखांतर तेर्साचें भक्तीपण आदारतेल्यांक कसले सकड बसवण्यो थंयसर आसले ताचे वयर आमी नियाळ केला आज प्रत्येक जावन तेर्साच्या भक्तीपणा वरवीं बऱ्यो करनो आनी देवाची कृपा वाडोवन येता म्हणल्या विशयंत आमी आयकता आनी तशेंच प्रत्येक जावन येदोळस तुमी स्तुती करन सोम्याक आराधन करतना थंयसर सोम्याच्या काकुलते विशयंत तुमी आयकलें आनी तेर्साचें भक्तीपण केल्ल्या वरवीं देवाची काकुलत ह्या संवसारांत चडोनच येता म्हणटा मरी माय देवाची काकुलत चडता आनी मनशां तात्कालीक वस्तू सोडून संवसारी वस्तू सोडून संवसारी आशेंक लब्धोवचें सोडून जें कितें सर्गींचें आसा त्या वस्तू कुशीन सर्गींच्या संगती कुशीन चड गमन दितले म्हणून मोरी माय बसयता तर मोगाच्या भाव भयणीनो आमी आज देवाच्या काकुलतीचेर एक नदर घालूंक जाय जावंक बरो खंयच्याय तराचें मागणें आमी करतना युकारिस्त भेटयतना युकारिस्तांत क्रॉस हजराच्या जेजू थंय मागणें करतना ह्या तेर्साचें भक्तीपण करता आसतना तेर्साचें भक्तीपण चडयल्या वेळार आमचें तें वळोन येता देवाची काकुलत देवाची कृपा म्हणून आमी सांगता तर देवाची काकुलत म्हळ्यार कितें आनी कशें आमी ती भोगची येदोळस पातका विशयंत पातकाच्या भोगसण्या विशयंत आमी शिकवण आयकल्या आनी समजून घेतल्या तर देवाच्या काकुलतीचेर एक नदर आमी घालया देवाची काकुलत ती आमकां समेस्तांक मेळटा म्हणल्यार आमी खंडीत जावन पाती येता आमी परद्या सल्ल्यांत एक दिश्ट गेल्यार थंयसर देव कसो काकुलदार तो मनशांक भेटोंक येतना कशें ताजेर काकुलत करता म्हणल्यार आमी पळयता देवान मनशा कडेन सल्लो केल्या मागीर मनशान तो सल्लो मरतना देव जर नितीवंत म्हणटा आमी जर नितीन ताणें तांची झडती केल्ली जाल्यार काकुलतीन ताणें तांकां बक्षिल्लें आनी आपल्या गोपांत परत आपली पर्ज जावन पाटी आपण हाडलें प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड Praise the Lord. तीस काकुलत तीस कृपा देव आमकां दिता आनी ती कृपा तीस काकुलत आमकां सबार रितीन मेळटा अब्रामाच्या जिणयेंत जावं बरो इजाकाच्या सकड पात्रियार्काच्या जिणयेंत आमी देवाची काकूल पळयता इस्रायल पर्जा अरण्यांत शिरकोन आसतना बोब मारनासतना देवाची निंदा करन देवाचे विरोध उलयता आसतना देवाचे उपादेश म्हणून ताचे जावन पयस वेता आसतना देवाचो राग एक घडये पेटल्यारी ताची काकुलता रागाच्या की वर्ती जावन आसली प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड देवाची काकुलत वर्ती जावन आसली मोगाच्या भाव भयणीनो त्याच देखून काकुलतीन जे देव मनशाक सोडयता सर्व ताच्या बंदडींतले तांकां तो सोडयता म्हणल्यार आमी पळयता
आणि नव्या सल्ल्यांत आमी एक नदर घाल्यार जेजू देवाच्या काकुळतीचें मुखामळ म्हणून आमी सांगता. जेजू देवाच्या काकुळतीचें मुखामळ. देवान आदी मागा देव प्रावाद्या मारिफात लोकां कडेन उलयलो जाल्यार आमच्या काळार देवान आपल्याच पुताक ह्या संवसाराक धाडलो आनी ताचे वरवीं ह्या पवित्र सक्रामेंतांत आपलें हजीरपण आमच्या मदें सोडलां. आनी ह्याच पवित्र सक्रामेंतांत हजीर आसतो जेजू आनी ताजे कडेन आमी ताजें तोंडा तोंड पळोवन उलोवंक जाता. ताजे कडेन ताजे मुखार बसून उलोवंक जाता. ताजी सकत आमच्या जिणयेंत आमकां बगूंक जाता. आनी तें जावन आसा देवाच्या काकुळतीचें मुखामळ हांगासर आमच्या मदें आज ताजी कृपा आमकां दिवन आसा. आनी जेजू आपल्या जिणयेंत आपूण देवाच्या काकुळतीचें मुखामळ म्हणलें परत परत दाखयता. आमी जर मातेवाच्या वांजेलांत मार्काच्या वांजेलांत पयल्या अध्यायान पळयल्यार थंयसर जेजू कोडकाराक गूण करता आनी कोडकाराक गूण करतना जेजू ताका आपण गूण करता मोगाच्या भाव भयणीनो. आनी कोडाची पिडा एक मारेकार पिडा जावन आसली जेजूच्या काळार. कोडकारांक कोण सापडटातले जाल्यार बापाच्या काकुळतीच्या मुखामळ जावन आसलो जेजू त्या कोडकाराक आपडता. त्या कोडकाराक आपण ताका गूण करता आनी देवाची काकुळत कितली वर्तिगी म्हणलें तो ताका दाखयता. ह्या देवसार सुटयतना देवाची काकुळत तो मार्काच्या वांजेलांत 5व्या अध्यायांत आमी वाचता. ह्या 5000 लोकांक ताणें जेवण वाडटाना थंयसर बिरमत ताका दिसली म्हणटा आमी. काकुळतीक आनी एक शब्द जावन आसा बिरमत. जेन्ना जेजूचें काळीज मोवाळ्ळें लोकांक पळोवन हरिहरीने आयिल्लो तो लोक की तेंच पोटाक नासतना थंय जावन फाटीं वचोंक नजो म्हणल्या खातीर जेजू तांची न्हय केवल कुडीची बुक थांबयता बगार तांची आत्मीक तानी बगयता. आज म्हज्या भाव भयणीनो हजारो लोक हांगासर आमी आसा. इतलीं जाणां आज आमची आत्मीक तान घेवन हांगासर आयल्या. आत्मीक बूक घेवन सोम्या मुखार आयल्या. सोम्याची काकुळत आज प्रत्येक जावन तुमच्या जिणयेंत वळोन आसतना प्रत्येक जावन सोम्यान आज तुमकां तो आशिर्वाद दितना तें आपोवणें दितना खंडी जावन देवाच्या काकुळतीच्या मुखामळ जेजू ताची काकुळत तुमच्या जिणयेंत सदांच वळयतलो आनी त्या काकुळती वरवीं तुमकां बरें जावंक मेळटलें. आनी देवाची ती काकुळत खंडी जावन वाडटा म्हणून मरी माय आमकां त्या बसवण्यांत सांगता. जेन्ना तेर्साचें भक्तीपण एक कुटुंब सांगत मेळोन देवाची भक्त करता मागणें करता देवाची काकुळत वाडटली. आनी देवाची काकुळत कसली गी म्हळ्यार ती केवल आमी घेवची मात्र न्ही आमी काकुळदार जावंक आसा. त्याच देखून बक्षिनांतल्या साकराची वापर जेजू आमकां सांगता. थंयसर एक साकर आनी एक साकराक बक्षूंक सुकता जाल्ल्यान धनी त्या साकराक परत शिक्षा दिता. मोगाच्या भाव भयणीनो आमी हर एकल्यांनी त्या सर्वेस्परा देवाची सोम्या जेजू क्रिस्ताची काकुळत आमच्या जिणेंत जावंक पुरो कुमसाराच्या सक्रामेंतान हेर सक्रामेंता वरवीं बगल्या जावंक पुरो तीच काकुळत आमी एकामेकाक दाखोवंक आसा. आमच्या समाजांत जियेतना संवसारी वस्तूंच्या फाटल्यान तेंचो सर्वस्व म्हण धांवनासतना सर्गींचे वस्तू अमर जिविताक आमकां व्हरून पायतात म्हणली बरवसो दवरनो त्या बावार्थान आमी जियोंक आसा. तर प्रत्येक जावन आज ह्या सक्रामेंतांत खरोच हजाराच्या जेजूक आमी मान करतना देवाची काकुळत आमच्या जिणयेंत बगून आसतना ती काकुळत हेरांक दिवंक जाय अशी कृपा मागया. तशेंच आमच्या घरांनी आमच्या कुटुंबांत तेर्साचें भक्तीपण सोडोन त्या वरवीं मरिये मायेच्या मजतीन आमची कुटुंबां देवाच्या मोगाक देवाच्या काकुळतीक साक्ष दितली तसली जावन दी म्हणलें मागणें आज प्रत्येक जावन आमी करया. आमेन. हालेलुया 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 जाणेकले बरवे आमच्या मुगाचनो ह्या वेळा काकुळतीचो तेर्स आमी सुरू करया. त्याच्या हर एक पेकोणे खातीर माग्याचें आसा कित्याक जेजू आमच्या काळजांतले तान पळयता. आमच्या काळज तान बूक ताका कळीत आसा तेजो विस्वास येवन आसा. सांगाता म्हणून म्हणया सतमंता देवा सर्पदिदारा बापा सर्गांनी पृथ्वीच्या रचणारा आनी जेजू क्रिस्ता ताच्या एकल्याच पुत्रा आमच्या सोम्या जो पवित्र आत्म्यान गर्भे समलो आमकां मरेतान जल्मलो पोंस पिलातान ताणें कस सोंसले ताका उत्साह जोडलो तो मेलो आनी ताका आनी केपिलो तो मेल्ल्या मध्ये देवलो तिसरे दिसा मेल्ल्यांतलो जिवान जालो सर्गार चडलो सर्पदिदार देवकाच्या उजव्याक बसला थंय तां जिव्यांनी मेल्ल्यांची मुनसुबी करूंक येतालो. सतमंता पवित्र आत्म्या कथोलिक भविष्यवे भक्तांचो एकता भक्तांचे भोगसणे कडीचे शिवणपण ससनाचे जिवीत आमेन. आयझाया चॅप्टर 30 वर्स 18 पूण सर्वेस्पर तुमकां दाय दुखांक वाट पळोवन आसा
तुमची काकूत करूंक तो उठ्ठा आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जावन तुझे राहा समकायूंक तुजी कशी सरकार जाता तशी ह्या संवसारांत जावं आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळ्यान पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निर्वार. जॉन चॅप्टर 14 वर्स 14 आज तुम्ही जे कितें म्हजे नांवान मागशात ते तुमकां मेळटलेच नमान बरे करप्या मरलेले समी तुजे सांगात आश्रम देव सैम फादर इश्व जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. जरामे चॅप्टर 33 वर्स 3 आज तुमकां उलो मार आज हांव तुका गुप्ती सांगती कळीत करतलो नमान बरे करप्या मरलेले समी तुजे सांगात आश्रम देव आज सैम फादर इश्व जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आयसाय चॅप्टर 45 वर्स 2 and 3 आज हांव तुज्या मुखलान वेतलो दोंगोर समतोल करतलो नमान बे कृपया मरलेले समितीचे संगत आश्रम देव आणि सैम फादर इश्व जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार मॅथ्यू चॅप्टर 7 वर्स 7 मागा आणि तुम्ही घेतलात महिमा बाप्पा आणि पुत्र आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदां सर्वदा आमेन. सांगाता म्हणून वडा तळान म्हणया सासनाच्या बापा सांगाता म्हणया सासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या सुम्यांनी सडवंदरा जेजू क्रिस्ताची कोडानी रगत आत्मानी देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीपणापासून डेट्रॉनॉमी चॅप्टर 4 वर्स 31 द्वितीय नियमांत नाकांत मोतंदने वळे म्हणटा कित्याक सर्वेस्प तुमचो देव काकुतीचो देव म्हज्या फाटल्यान रिपीट करया कित्याक सर्वेस्प तुमचो देव कित्याक सर्वेस्पर तुमचो देव काकुतीचो देव काकुतीचो देव तो तुमकां सोडचो ना तो तुमकां सोडचो ना तो तुमचो नाश करचो ना तो तुमचो नाश करचो ना. हालेलुया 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 हालेलुया. तुमच्या पूर्वजाकडे तुमच्या पूर्वजांकडे सपूत घेऊन सपूत घेवन केल्लो सल्लो केल्लो सल्लो विसरचो ना विसरचो ना विसरचो ना विसरचो ना. कित्याक सर्वेस्प तुमचो देव काकुतीचो देव कित्याक सर्वेस्पर तुमचो देव काकुतीचो देव मंगळा जेजू मोगाळा जेजू मंगळा जेजू मंगळा जेजू. या उंड्याच्या रुपार या उंड्याच्या तू आमच्या रुपार. मध्ये हजर असाय तो आमचे मध्ये तू हजर असाय. काकुळदार जाऊन असाय काकुळदार तू जावन दयाळ जाऊन असाय तू दयाळ जावन तू असाय. मोगाळ जाऊन असाय मोगाळ जावन असाय. जेजू मुझ्या सडवंदरा जेजू म्हज्या सडवंडरा या दनपराच्या वेळार या दनपराच्या तुझी वेळार तुझ्या काकुतीक तुझ्या काकुळतीक आम्ही उलो मारता आम्ही उलो मारता. आम्ही उलो मारता आम्ही उलो मारता. जेजू दाविदाच्या पुता जेजू दाविदाच्या आमची पुता. काकळूत कर आमची काकळूत जेजू कर. मुझ्या सडवंदरा जेजू म्हज्या म्हजी सडवंडरा. काकळूत कर म्हजी काकळूत जेजू कर. मुझ्या सडवंदरा जेजू म्हज्या म्हजी सडवंदरा. काकळूत कर म्हजी काकळूत कर. जेजू मुझ्या सडवंदरा जेजू म्हज्या म्हजी सडवंदरा. काकळूत कर म्हजी काकळूत कर. हालेलुया हालेलुया. दोन्ही हात आमच्या वयर भार्या जण एकले सांगाता म्हणून वडा तळान आमचे जिवीत जेजूच्या हातान समर्पण दिव्या सदा नीत रात्र दीस दिसान दीस ताची काकूत अनुभव करून वडा तळान म्हणे जेजूच्या कठीण कष्टाच्या पशा मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या सगळे तोंड उक्तेन वडा तळान सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशा मारिफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर सासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्यांनी सर्वंदरा जेजू क्रिस्ताची कोणानी रगत आत्मानी देवपण आमच्या पतकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पतकाच्या फरीपणा साम चॅप्टर 145 वर्स 8 and 9 म्हणटा की सर्वेस्पर दयाळ आणि काकुळदार सर्वेस्पर दयाळ आणि काकुळदार सर्वेस्पर दयाळ आणि काकूत दयाळ आणि काकुदार रागार जावंक तो सवकास माया मोगान भरलेलो सर्वेस्पर सगळ्यांक उदार सगळ्या ताच्या रचनेचेर आसा ताची दया
सगळ्या ताच्या रचनेचेर आसा ताची दया. ह्या दुसऱ्या मिस्त्रांत आमी समर्पित करया. आमच्या कुटुंबात जिबी जेजू मुखार उबारया. आमच्या कुटुंबांतले अस्कत काय उण्या पोंड अडकळ्यो इराराय बेजाराय जांफर सोलवणी जेजू मुखार उबारया. आमच्या कुटुंबांतले सगळे अडकळ्यो तुटून वचून दी बाळा. आशीर्वाद आमच्या कुटुंबाचे देवून येवं दी. आमच्या कुटुंबांतले सगळे बनपासना पयस जावं दी. आशीर्वादीत जावचे खातीर दोनी हात आमचे वयर उबारया. वडा तळान विश्वासान सांगाता मेळून मागया म्हज्या मोगाच्यान जण एकले जेजूच्या कठीण कश्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. विश्वासान मागया आमचे कुटुंब आणि सगळ्या संसाराची कुटुंबा त्या जेजूच्या हातान समर्पित कर. वडा तळान म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीपणापासून. एक्सोडस चॅप्टर 34 वर्स 6 म्हणटा की सर्वेस्पर तांचे मुखल्यान उतरून गेलो आणि उद्गारलो सर्वेस्पर दयाळ आणि काकूदार देव रागार जावंक सवकास मोगान आणि विश्वासीपणान भरलेलो. सर्वेस्पर दयाळ आणि काकूदार दयाळ आणि काकुळदार दयाळ आणि काकूदार जेजू लागी आमच्या हात मुखार हाडया आणि मागया म्हज्या मोगाच्यान